तो देखी चाचा पुरानिया बानी रहुआ हम कहते नहीं आ केहू 120 बरिस जी 125 बरिस एक घड़ी के लोग 60 से 70 बरिस के बाद ना जी भोजन औसन हो गए वो लोग के जमाना में भोजन है 120 बरिस 25-30 बरिस जी आ उन लोग से पूछब कतना पुरानिया हो जाए के पूछम कि चाचा मोह के मन बा मुँह चाहता रे तो जरूर कहे कि बबुआ बेटा के बियाह क देनी बेटी के बियाह क देनी पोता खिला लेनी पोती खिला लेनी नाती खिला लेनी नौतनी खिला लेनी हम सोचत नहीं कि पोता उता के बियाह होई नो तब बियाह हवा देख के मरन पोतो के बियाह हो जाता तब पूछल हो जाता तब पूछल कि बाबा रो तो पोता के बियाह कर मुँह के इच्छा बा त ना ये बबुआ पोता के बियाह हो गई हम सोचत नहीं कि तनी पर पोता के खिला लेती तब केहू कतनो कौन अवस्था में बा उन मुँह के नाम पूछब जे मुँह चाहते नहीं तो जरूर कहे कि कुछ दिन और भगवान हमरे के जियोते तो यह दुनिया बा कुछ दुनिया नहीं खे आज हमाई के नाम पर भजन कीर्तन भइल बानू तो 10 आदमी निमन कहता तो स्वर्ग बा हमनी के मरियो जाई केहू मर जाई तो लोग कहे के फलाना मर जाए तो धरती के बोझल हट गइल तो नरक बा तो कर्म ही आपको स्वर्ग बनाता मरने के बाद 4 चीज होता है मालिक परिवार रोएंगे मकान तक समाज जाएगा शमशान तक पुत्र साथ देंगे अग्निदान तक एक कर्म ऐसा है एक कर्म ऐसा है जो जाता है भगवान तक माई के कर्म बढ़िया रहे जकरा ओ माई के कर्जदार भोला भंडारी रहलन मितेंद्र रहन विनोद भैया रहन हे लोग रहे जय गुरुदेव रहनी हमारा बड़का भैया रहनी ब्याह जी रहनी तो केहू उनका नाम पर हम निकाल तो कहीं ना कहीं उनकर एक कृपा बा तो आत्मा के रूप में परमात्मा रहनी तो बड़ी सुंदर एगो निर्गुण के भाव सोया जी से अरे बातों न भइले इज्जू रुपये दुल्हन से कभी कहता रे इज्जू रुपये दुल्हन कहता रे किया हो सखिया रे किया रे सखिया रे सोया के सूरतिया मनवा में बस लाए पलक कलाकार बढ़िया बारो ठेका के देखो कि कितना गति बा आराम से सोया के सुरतिया मनवा बस लाए चाचा एगो बड़ी सुंदर गौनिहार महाराजगंज कर रहनिया उनकर यह गीतिया के भाज कैसे होई भैया कैसे होई उनकर गीतिया के भाज कैसे होई भाव बा सारी रतिया बीती सारी रतिया बीती फिर से मारा
मानल के हई ठेहू ना कम से कम हेतना पड़ ले देखी हम मारब सारी रतिया बीती सारी रतिया बीती सारी बीती गईले सैया जी से बात न भइले रे सखिया रे अरे सखिया रे सोया के सूरतिया मानवा में बसेला सखिया रे अरे सखिया रे सोया के सूरतिया मानवा में बसेला भइले ना पता खोजला पर लागे ना पता भइले ना पता खोजला पर लागे ना हिनकर सोइया अगर मेला में भोला जी है तो खोज ले प्रशासन के सहारा लेके चाहे 10 आदमी लाके लेकिन हम सोइया खोजई है ना खोजई ओ सोया स्वयं मिली है लेकिन खोजला से ना मिली कहाँ सोया भइल ना पता खोजला से लागे ना कि यारे सखिया रे अरे सखिया रे सोची सोची दिया ना हमरो काफिला रा हाथवा के फूटल रे चुरिया सखिया रे